জয় জয় শ্রীরাম, জয় হনুমান, জয় বালাজি মহারাজ। সকল হনুমান ভক্তরা আমার সঙ্গে বলুন, সিয়াবার রামচন্দ্র কি জয়। প্রিয় ভক্তগণ, আজ প্রভু হনুমানজির সর্বশ্রেষ্ঠ দিন, মঙ্গলবার। আজ প্রভু হনুমানজির নাম স্মরণ করে তার এই শক্তিশালী মন্ত্রটি শ্রবণ অথবা জপ করে নিন এবং আপনার মনের সকল ইচ্ছে মনোবাসনা প্রভু হনুমানজিকে জানান। আমি কথা দিচ্ছি, আজ আপনার মনের সমস্ত ইচ্ছে পূরণ করবেন স্বয়ং হনুমানজি। কারণ যেই ভক্ত প্রভু হনুমানজির নাম স্মরণ করেন এবং তার এই অলৌকিক মন্ত্রটি শ্রবণ করে থাকেন, প্রভু স্বয়ং তার মনের সমস্ত ইচ্ছে মনোবাসনা পূরণ করেন। আপনি যদি আপনার জীবনের চারিদিক থেকে ঋণে জর্জরিত হয়ে থাকেন অথবা অর্থকষ্ট দারিদ্রতা আপনাকে ঘুমোতে দিচ্ছে না, তাহলে ভক্তগণ আর বেশি দেরি না করে ভক্তি ভরে শ্রবণ করে নিন প্রভু সংকটমোচন হনুমানজির এই শক্তিশালী মন্ত্রটি। আজ আপনার সমস্ত আপদ বিপদ দূর হবে এবং মনের সমস্ত ইচ্ছে পূরণ হবে। তাহলে আসুন ভক্তগণ, এখন আমরা ভক্তি ভরে শ্রবণ করে নেই প্রভু সংকটমোচন হনুমানজির এই অলৌকিক মন্ত্রটি 108 বার। জয় সিয়ারাম, জয় হনুমান। ওং হং পবননন্দনায় স্বাহা। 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 ওং হং
पवननन्दनाय स्वाहा ॐ हं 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 पवननन्दनाय स्वाहा
स्वाहा ॐ हं पावननन्दनाय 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 स्वाहा ॐ
हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय
स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ हं पवननन्दनाय स्वाहा ॐ
पवननन्दनाय स्वाहा ॐ हं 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 पवननन्दनाय स्वाहा